रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। राजा झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। ए मैं अमिया सी गोरी लगत हूँ 16 साल की। अच्छा। मैं अमिया सी गोरी लगत हूँ 16 साल की। ए राजा, ए राजा, ए राजा, झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। राजा झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। हम जा कह रहे। का कह रहे? बोतल लाल की। हाँ। सही बता। ए राजा झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। राजा झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। और 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय बीरन सिंह, जिला महामंत्री भाजपा एवं परम रखवारे की ओर से 101 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। अगर तुम बोतल लाल की हो, हाँ। तो बड़े भाग को हुइए जी के लग जे हाथ में। का? अरे बड़े भाग को हुइए जी के लग जे हाथ में जा बोतल। अरे बड़े भाग को हुइए जी के लग जे हाथ में, हाँ लग जे हाथ में। हाँ? कि बिन्नू बहुत बुराई कर लावे, सुन लो भीतर जात में। अच्छा। अगर दारू को घूंट पियो तो काहे नौनवा लगे? हम कह रहे कूड़ सो खिंच जाए। कि बिन्नू बहुत बुराई कर लावे, सुन लो भीतर जात में। बिन्नू बहुत बुराई कर लावे, सुन लो भीतर जात में। लेकिन सुना राजा। हाँ। कि मैं हूँ शीशी चमेली की और रानी नई हवेली की। अच्छा। और का? कि मैं हूँ शीशी चमेली की और रानी नई हवेली की। वो दूर दूर तक खुशबू पहुँचे जैसे शीशी चमेली की। दूर दूर तक खुशबू पहुँचे जैसे शीशी चमेली की। कि मैं हूँ शीशी चमेली की और रानी नई हवेली की। वो दूर दूर तक खुशबू पहुँचे जैसे शीशी चमेली की। दूर दूर तक खुशबू पहुँचे जैसे शीशी चमेली की। सो मैं मेर सी गोरी लगत हूँ 16 साल की। अच्छा। कि मैं मेर सी गोरी लगत हूँ 16 साल की। ए राजा, ए राजा, ए राजा, ए राजा, ए राजा झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। राजा झूल रही आँखन में, मैं हूँ बोतल लाल की। और कने, अब तुम कह लेते हैं, जीवा के ले आ जाओ। तुम ही बगले आ जाओ डोली। लेकिन राजा, कहना है कि पलट के देख ले जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। पलट के देख ले जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। अरे हुस्न तुम रखते हो तो जवानी हम भी रखते हैं। तुम्हारे पास है रजाई तो कंबल हम भी रखते हैं। अच्छा। तुम्हारे पास है पहलवान तो बल हम भी रखते हैं। हम तुम्हारे गांव आ जाएंगे धान कूटने। और जी के घरे ना होए। हम पनी लेते आए। अच्छा। हम तुम्हारे गांव आ जाएंगे धान कूटने। तुम रखती हो उखली तो मूसल हम भी रखते हैं। अच्छा, लेकिन सुनो कि बेगान परिंदों पे हम वार नहीं करते राजा, बेगान परिंदों पे हम वार नहीं करते, और तुम जैसे सूखे हुए फूलों से हम प्यार नहीं करते। अच्छा। लेकिन राजा, हाँ। हम हेरे बाँट लो राजा बाँट लो, जय सिंह बाँट लो। जीजा जू हुमाई चाट लो, मेरे पैसे बाँट लो, जीजा जू हुमाई चाट लो। राजा हेरे बैठे बाँट लो, जय सिंह बाँट लो, जीजा जू हुमाई। रुक जाओ, तुम्हारे इनके संगे हो के हमारे संगे हो? फिर से कहियो, क्या कह रहे हैं? हम हेरे बैठे बाँट लो, जय सिंह बाँट लो, जीजा जू हुमाई चाट। हम हेरे बैठे बाँट लो, राजा जू हुमाई चाट लो, हेरे बैठे बाँट लो, राजा जू हुमाई चाट लो। ए! चाट लो। कछु नइयाँ जे चाट की दुकान है, धरे सो कह रही, चाट लो। का लो? चाट लो। सो पूरी कर तुम सौंक लो। अच्छा। अरे पूरी कर तुम सौंक लो। ओ जीजा जू को गन्ना। राजा तुम्हारो गन्ना पतरो है लेकिन। हम कह रहे, अरे रस निकरे सो जौ मो भर जे। अरे रस निकरे सो जौ मो भर जे। पतरे में कम कड़त है, कड़त के नहीं रहते। एक ही गांठ में गोरी अफर जे। हम कह रहे एक से कछु नहीं हुआ। दूसरी गांठ नहीं जाना चाहिए। अच्छा। एक ही गांठ। केवल इतनी में गांठ लगा, इतना ही में अफर जे। जा भी हम कह रहे हैं। हाँ? अरे रस निकरे सो जौ मो भर जे, और एक ही गांठ में गोरी अफर जे, एक ही गांठ में गोरी अफर जे। लेकिन पूरो नहीं खाचो। का? टोन अकेली खोंट लो। अच्छा। पर टोन पे गन्ना के वो कया को? बाण, बाण। ऊपर की बाण। बस, तुम्हें केवल ऊपर की नहीं खाने। हाँ, गन्ना की ऊपर की बाण। बस तुम्हें पानी खाने। सो ऊपर की, अरे ऊपर की, सो टोन अकेली खोंट लो। ओ जीजा जू को गन्ना चोंख लो, पूरी कर तुम सौंक लो, जीजा जू को गन्ना चोंक, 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 चोंक। सुनो लेकिन कि बहुत दिनन से हती थी मन में। और का के तुम चाटो? चाट ले राजा चार जनन में। सुनो लेकिन। क्या हती मन में? कि बहुत दिनन से हती थी मन में, तुम राजा आए बरसन में, तुम जय सिंह आए बरसन में। हाँ, बहुत दिनन से हती थी मन में, तुम जीजा आए बरसन में, तुम जीजा आए बरसन में। सो आज तो मस्ती काट लो राजा, काट लो। हाँ, आज तो मस्ती काट लो, जीजा जू हमारी चाट लो। श्री नत्थू राजा बुंदेला, गढ़ी मेला, 201 रुपया दे रहे यही गाना पे, बहुत बहुत धन्यवाद। हमारी सुन ले। हाँ। तुम कया जान रए कि हमाओ को नहीं चौंकत गन्ना? को नहीं चौंकत। अच्छा। और का? अरे ज्योति ने तो कई बेर चौंको। क्या बात? अरे ज्योति ने तो कई बेर चौंको, सो स्वाद बदल गओ ऊके मों को, स्वाद बदल गओ ऊके मों को। हम कह रहे ज्योति को हर चीज मीठी लगन लगी जब से हमाओ गन्ना चौंको। अरे ज्योति ने तो कई बेर चौंको, सो स्वाद बदल गओ ऊके मों को, स्वाद बदल गओ ऊके मों को। भैया कह रहे। लेकिन सुनो। हाँ। कि अबे को ने लई लो नैया। जानी मानी। तुम्हें ऑफर दे रहे नंदा जी सब बैठी। अच्छा। और का? हमें पता है तुम्हारी चाट कीने लाई। कीने लाई? पता है? हाँ। अरे गोरी चार जिला में शोर। अच्छा। तुम्हारी चाट लई राजा पस्तोर। अच्छा। उनने क्या उधार लई तुम्हारी चाट? तुम्हें कैसे पतो? सही है कह रहे। कि अबे को ने लई लो नैया, तुमका दे रही पहली दैया, पहली दैया, पहली दैया। और अगर ज्यादा टाइम करो तो? और जे ये चाट लेवे के लाने 500 रुपया हमारे सूरज राजा दाऊ साहब गढ़ी अमरपुर, जे दे रहे, कह रहे राजा चाट नहीं लेने इनकी। सो उजर न जावे हाट लो राजा हाट लो। हाँ, उजर न जावे हाट लो जीजा जो हमाई चाट लो। मेरे बैठी बाट लो जीजा जो हमाई चाट लो। ए! हाँ। एक बेर तुम देखो खाके। का? हमारे गन्ना को रस। अच्छा, अच्छा। एक बेर तुम देखो खाके, तो गोरी रे जेहो मों बाके, गोरी रे जेहो मों बाके। काहे के देख तुम छे तुम चीख अकेली नोक लो। हाँ, हाँ। तुम चीख अकेली नोक लो, राजा जी को गन्ना चौंक लो, पूरी कर तुम सौंक लो, राजा जी को गन्ना चौंक, चौंक, चौंक लो। लेकिन सुनो। हाँ। कि लगो है ठेला नाई कोरोना। अच्छा। और का? तना खा लो, तना चाट ले। अच्छा। और का? कि लगो है ठेला नाई कोरोना, खा लो समोसा एक ही दोना, एक ही दोना, हाँ, एक ही दोना। कि लगो है ठेला नाई कोरोना, खा लो समोसा एक ही दोना, एक ही दोना, हाँ, एक ही दोना। सो सुंदर बना अब ठाट लो, जैसे ठाट लो। जीजा जो हो।